श्री श्री आशुतोष स्तोत्रम। श्री गणेश उवाच। नमोऽस्तु ते लोकेषु रसदेवो, नमोऽस्तु ते भूतपते महान्तो, नमोऽस्तु ते शाश्वत सिद्धजने, नमोऽस्तु ते सर्वजगत् प्रतिष्ठो, नरमेष्ठो परं ब्रह्म अक्षरं परमं पदम्, अष्टस्तं वामदेवश्च रुद्र स्कंद शिव प्रभु, तं यज्ञस्तं वषटकारान्तमंकारो परमं पदं साहाकारो नमस्कारो संस्कारो सर्वकर्माणं, सदाकारश्च जापस्यव्रतानि नियमास्तथा वेदा लोकाश्च देवाश्च भगवान् सर्वशो, आकाशस्य च शब्दस्तं भूतानां प्रभयवाव्ययं, भूमेर्गन्धो रसश्चापां तेजोरूपं महेश्वरो, वायो पर्शश्च देवेशो वपुश्चन्द्रो समास्तथा बुधो ज्ञानञ्च देवेशो प्रकृतौ बीजमेव च, तं कर्ता सर्वभूतानां कालो मृत्युर्ज महन्तको, तं धारयसि लोकांस्त्रिस्तेमेव सृजोषि प्रभो, पूर्वेण वदनेन तमेन्द्रश्च प्रकाशसे, दक्षिणेन च वक्तेन लोकान् संख्ययोषि प्रभो, पश्चिमेन तु वक्तेन पुरनत्तं कषोषि वै, उत्तरेण तु वक्त्रेण सौमतं च व्यवस्थितं, राजसे बहुधा देवो लोकानां प्रभो वायव्ययो, आदित्य वसवो रुद्रो मरुतश्च चानिश्च स्थतौ, श्रद्धा विद्याधरा नागश्चारणाश्चतो पोधना, बालखिल्यो महात्तानस्तपो सिद्धाश्च सुब्रता इति वायु पुराणोक्त श्री गणेशकृत श्री श्री आशुतोष स्तोत्रम सम्पूर्णम। वायुपुराण पंचाशोध्याय। अर्थात श्री गणेश बोलिलेन, हे देव, हे निखिल लोकेर ईश्वर, तोमाके प्रणाम करी। हे महान भूतपति, तोमाके प्रणाम। हे अव्यय सिद्धजने, हे जगत प्रतिष्ठाकारी, तोमाके आमरा प्रणाम करी। तुमी परब्रह्म, तुमी परमेष्ठी, तुमी परम अक्षय, तुमी परम पद, तुमी श्रेष्ठ वामदेव, तुमी रुद्र, तुमी मंगलमय, तुमी प्रभु स्कंद, तुमी यज्ञ, तुमी वषटकार एवं तुमी परम पद ओंकार स्वरूप, तुमी निखिल कर्मेर साहा स्वरूप, तुमी नमस्कार संस्कार, तुमी सदा, तुमी जाप्य एवं तुमी व्रत ओ नियम, तुमी वेद, तुमी सुर सकल एवं तुमी এই দৃশ্যমান লোকসমূহ, তুমি আকাশের শব্দস্বরূপ, তুমি ভূতগণের উৎপত্তি ও অব্যয়। হে মহেশ, তুমি ক্ষিতির গন্ধস্বরূপ, জলের রসস্বরূপ এবং তেজরূপে বিদ্যমান, তুমি বায়ুর স্পর্শস্বরূপ, তুমি চন্দ্রের আধার। হে দেবেশ, তুমি প্রকৃতির বীজরূপে বর্তমান, তুমি জ্ঞান, আবার তুমি পণ্ডিত, তুমি নিখিল প্রাণীসমূহের কর্তা, তুমি মৃত্যু, তুমি কাল, তুমি অন্তক। হে প্রভু, তুমি ত্রিকল ধারণ করে রেখেছ এবং তুমি ইহা সৃজন করিতেছ। হে প্রভু, তুমি তোমার পূর্ব দিকের শরীর দ্বারা ইন্দ্রের কার্য করিতেছ, দক্ষিণায়নে লোক সকল ক্ষয় করো, পশ্চিম দিকে বরুণের কর্ম করিতেছ, তোমার উত্তরায়ণে সৌম্যভাব বিকশিত। হে দেব, তুমি ভূতগণের প্রভাব এবং অব্যয় হয়ে বহুরূপে বিরাজ করছ। হে দেবেশ, আদিত্য অষ্টবসু রুদ্রগণ, বায়ু অশ্বিনী কুমারদ্বয়, সাধ্য বিদ্যাধর নাগগণ, তপোধন চারণগণ, মহাত্মা বালখিল্য মুনিগণ, সুব্রত সিদ্ধগণ এবং অন্যান্য সিদ্ধ সাধুগণ তোমার থেকেই উৎপন্ন হয়েছেন। ওম নমঃ শিবায়, ওম নমঃ শিবায়, ওম নমঃ শিবায়। হর হর মহাদেব। শিব শম্ভো, শিব শম্ভ, সদা শিব শম্ভো।